ओ लाट साहब, के है यो? के है? गया भाभी? ना, के है यो? के है यो? पोचा मारेड़ा कोना दिखता तने? परो। भाभी, मेरा ध्यान कोनी था इसमें। क्यों? मैं तो, मेरा फोन रह गया गेम वाला, वो लेण जाऊं था। दियूं तने गेम वाला की फोन, हैं? घणी आग लाग रही कितने? तेरी हिम्मत किस तरह हुई अड़ै बड़न की, हैं? अरे पोचा मारेगा ना जब बेरा लागेगा, अक न्यू पोचा लाग्या करे, तड़के छाती फूकण लाग जाओ हो। तो भाभी रोजे मारूं पोचा, तन तो आज थोड़ा मारा है बस। अच्छा, ओ, यो इल्जाम लगा दे, अक मेरे पे पोचा मरवावे है। कौन से दिन छान ठावे तू? भाभी, मैं तो कासण तो धोऊं। इतना भोळा बणन की जरूरत ना है, जितना भोळा बणा है। पर तेरी घणे दिन हो गए टै टै करती, न्यू कर, लिकड़ ले। भाभी, चल। कि जाऊंगा तो भाभी। ना, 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 तो लिकड़। ना भाभी, मैं मार लूंगा पोचा भाभी। कोनी मरवाणा पोचा मने। भाभी, मान, तू चल। मैं कोन जाऊं भाभी। मैं ये कितना ढीठ आदमी है। बाहर मन्ने कुत्ते पाड़ लेंगे, मैं कोन जाऊं बाहर, हाँ। ना, मैं जाऊं। मैं मार दूंगी। बोले आगन, आगन होले, दिमाग खराब ना करे। ना भाभी, मैं पोचा मार लूंगा, छोड़ दे, मैं मार लूंगा पोचा, हाँ। तो मैं कोनी मानन तू। मैं कोन जाऊं किते। छोड़। ना, ना। भाभी, भाभी, ना। चल, चल ना। भाभी, क्यों तू चल अड़े तै, तू लिकड़ ले अड़े तै, मने चाहिए कोनी, तू चल। भाभी, मान जा ना। भाभी, मन्ने भूख भी लग रही है, रोटी भी ना खाई है बताई। बाहर खाया ना रोटी, हैं? तड़के खा के गया था रोटी। 24 घंटे गिटण का काम है के तमने? मन्ने कोन खाई रोटी। तो न्यू कर, अड़े मन्ने दिखना चाहिए, अगर दोबारा घर में भीतर बड़ गया ना, तो देख ली तेरी हालत। तो अब कित जाऊंगा, न्यू तो बता। चला जा। भाभी मान तो, मैं जाऊंगा कित तो? गली का मैं जुलूस ना कढवा, चला जा। बड़ना नहीं, धरती पर तो खोदूंगी तने। आज इतनी गर्मी होगी। सुनीता, बढ़िया। कित गई भाई? हाँ ताऊ जी, के कहो थे? रोटी बना ली भी? वो रोटी बनाई तो थी, वो रविंद्र खा गया सारी। रविंद्र खा गया? किमें तो पड़ी होंगी। जे पड़ी हो तो मैं घाल के ल्या दूं यार, मन्ने के झूठ बोलण की आदत हो रही है जो झूठ बोलूंगी मैं? न्यू थी बोड़िया, मैं खेत में तै आया हूँ अर दोबारा फेर जाणा है, डोले डाले बांध के आया हूँ, पाणी का वार सै। रोटी दोबारा बना दे, फेर के बात होगी? इब गर्मी का मैं तो टाइम लाग जाएगा ताऊ जी, न्यू करो, वो आऊंगी ना, उनका हाथ भिजवा दूंगी। इब तो जाओ खेत में। कौन लेके आओगा मेरे बोड़िया? थारे भाई लेके आ जाएंगे। इब न्यू तो आत कोनी भाई, मशीन हूँ मैं, 2 मिनट में रोटी बन जाएंगी। रोटी बन जाएंगी, टिप्पण में घाल के भिजवा दूंगी फिर। अरे बैठे के करोगे? न्यू एक दो काम में करोगे। भाई तो के बाजार में जा रहा है, कितना टाइम लाग जा, इतना मैं भूखा मरूंगा, बता बैठा। सवाल करवा लो कितनी, जो बात कही हो ना, बात तो दिमाग में बैठनी कोना। खाद खुद लेण जा रहा हो तो टाइम लगेगा उसने। तो ताऊ जी के कती भूखे थोड़ी मरो हो, इसे तो तड़की रोटी खा के गए थे। हाँ बोड़िया, के बोलण लाग रही सै? रोटी तो खाऊं सूं, और तो किमें कोन मांगता थारे पे। और डांगरां ज्यूं काम करूं दिन रात। फिर ताऊ यो कोई सहन करे है? काम करे तो टिकड़े नहीं खा तू, अक बना के खावा है, बनी बनाई खावा है। तो बोड़िया, रोटी खाण के किसे और के जांगा के, उरे खाऊंगा। फिर नाटक धा, रोटी खा लियो, जब कहण लाग रही भिजवा दूंगी मैं। हाँ बोड़िया, इतनी बहस करण लाग री, इतनी बार मैं तो पो देंदी दो रोटी। हाँ, यो ही ना काम रह रहा है। और तो किमें काम में कोना, सारे दिन धंधा फूके जाऊं। आ थारे ऑर्डर चाले तबे रोटी बना के दे दूं, यो एक काम रह रहा बस। माँ कित जा रही सै? वा बना देगी भाई। पल्लू को तो मैं बंध ना रही। इसा तू काम करा, इसी तेरी माँ करके राजी है। दोनों माँ बेटे निठल्ले हो, नाम नाम है काम का। ठीक सै बोड़िया, हाथ जुड़ा ले, मैं तो आपे बना लूंगा रोटी। तो ये हाथ जोड़ने की तो कोई जरूरत ना है, चुपचाप खेत में चले जाओ, रोटी भिजवा दूंगी उड़े। ठीक सै बोड़िया, तौले पहुंचा दियो, भूख लाग रही है। जाऊं सूं इब तो। रोटी पो के ना, रोटियां का टेर लगा दूंगी, आपे चाल के आ जाएंगी तेरे धोरे। काम के ना, कर्म के ना, किमें दुश्मन आज के, कोई लंगड़ा है, कोई पागल है, बेरा नी इस घर में, मेरे तो समझ में ना आ रही है, कोई दिन में मन्ने पागल बना देंगे ये। लागो गोड्डे पे सोई आगी, जोर तो मारे भाभी ना। और इधर दर्द। रविंद्र। हाँ, बेटा, उरा क्यां तै बैठा है? माँ, वो कलिया धुलिया थे ना, उनके गेल बैट गेंडी खेलूं था मैं। अच्छा। और मेरी बारी आई ना, जिद बैट लेके भाज गए। तो तेरे तो कितनी बार मना कर रख्या मन्ने, तू रहण दिया कर इन बालकां गेली खेलण खातर। तो माँ, और तो बालक सैं कोनी जिनके गेली खेल लूं, बस ये मेरे दोस्त हैं चार पांच। देख बेटा, तेरे तो कितना समझाऊं सूं, तू बालक ना रह रहा, बस बालकां वर्गा दिमाग सै तेरा। उम्र देख, तेरे में अर वो बालकां में फर्क कोनी लगदा तन्ने? के फर्क होता माँ, इसे हाथ पाँव सैं उनके, इसे मेरे, और वो भी मेरे गेल दाऊं खेल, दाऊं वो बोल। सारे ना गिटमान सैं, अर तू देख ऊँट जिड्डा हो रहा सै। मैं है ना, तो ऊँ बध गया बस, वो मेरे तै भी बड्डे सैं, हाँ, मैं छोटा सूं इबे। तो कोई बात ना, वे चले गए थे तो तू घर नै चले जा, गेट के आगे उरा नै आके बैठ गया, बता, हैं? घर में मेरा जी कोनी लागे, वो आ जाएंगे दोबारा, फिर खेल लेवांगे। घर नै क्यां तै जी कोनी लागदा, हैं? अच्छा, तेरी भाभी रही सै, तू डल बतलाण लाग रही तेरे गेली, तेरा भाई रहे। भाई था कोनी, अर फिर मैं भाभी नै काम लाग रही है, मैं इस कारण पर गया कोनी। मैं देख, वो देखो, आण लाग रहे हैं, मामा खेलें के, उड़ै ऊपर नै खेलण जाएंगे वो तो। बाद में खेल लिए, पहले मन्नै नू बता, रोटी खा ली तन्नै? रोटी? हाँ, खा ली थी मैंने रोटी। झूठ बोल रहा है ना? ना, सच्ची है। देख ले जी, पेट कितना बड़ा हो रहा है। मैंने आज दो रोटी फालतू खाई, छह रोटी खाई आज मैंने। बस, बस, रहण दे, माँ सूं तेरी, सारी समझूं मैं तन्नै, रोटी खाई सै अर किसी खा ली तन्नै, ठीक है? घर नै चाल मेरे गेली। अरे इसी गर्मी है, इसी गर्मी में बाहर ना आया कर, गर्मी लग गई ना, सेज जेगी। माँ, मेरे देखिए, मेरी तो तत्ती हो रही है, बिरान क्यों हो रहा है, देखिए। जिब्बे तो कहूँ सूं, इतनी गर्मी में बाहर नहीं निकल्या करें। अर एक बात और बताऊं, ये जो बालक बाहर खेले हैं ना, वे जो बालक उठा के लेके जाया करें हैं, वे चोर आ रहे सैं, कोई बोरी में घाल के ले जाएगा। ना, मैं फिर माँ है ना, तेरे धोरै रहा करूंगा और तेरे सेती सोई आई मैंने, मैं एकला कोनी सोऊं फिर आज। हाँ, ठीक सै। समझाऊं सावळ की, यो कावळ समझै सारी। ना, फिर रात नै आगे तो वै। रात नै अपणा तो कुआड़ बंद रह सै, ताला मारांगे और बड्डा, क्यां तै आ जाएंगे? देख, अड़ै बैठे थे, कीड़ी कीड़ी चढ़ गई सारी ऊपर नै। मानदा कोन्या, अपणी अपणी चलावैगा। जितना समझाऊं ना, उतनी समझा लिया कर। चल भी इतना रोटी खा ले। माँ, मैं थोड़ी देर खेल आऊं। बाद में खेल लिए, थोड़ा सा शाम हो जाएगी ना, दिन ढल जाएगा। मैं सूरज नै कह दे, न्यू आवे ना, यो आवे ना, जिद्दे देखो अपणे पसीने आ जाए। इसनै न्यू कह दे, आपकी माँ तो आपके घर आ रही जाओ है। तू मानै है मेरी, जिसी तू मानै उसी वो अपणी माँ की मानेगा। चल आजा। तो क्यों भूरा है यो? हाँ। काला भी कोनी होता। हाँ, हाँ। चल। माँ, मेरे है ना वो गुब्बारे लेके दे देगी ना आज, मैं गुब्बारे फुलाऊंगा आज। उरे बैठ जा। मैं नीचे बैठ जाऊं के? तो ऊपर बैठ, माँ। नीचे बैठ जाने दे, माँ। खड़ो, खड़ो, खाट पे बैठ। नीचे क्यां तै बैठ जाएगा? तेरा खुद का घर सै यो। खाट ऊंची ज्यादा है, मन्नै डर लग जा कदे मैं पड़ जाऊं। हाँ, हाँ, किमे कोन्या पड़दा नै, डर जा, बुलाऊं सुनीता नै, ले आएगी। हाय माँ। हाँ? कित पाया यो? बाहर बैठा था गेट के आगे परली साइड। देख ले, मन्नै कितनी देर होगी इसके गैल बहसबाजी करती आना, मखा रविंद्र रोटी खा ले, रोटी खा ले, कती नहीं खाया, तेरे धक्का बाज गया। ए बेटी, तन्नै बेरा तो सै इसका जिद का, एक बार एक जिद्दी पकड़ ले है ना, फेर यो अपणा आली किसे की कोन्या सुणदा नै। अर मैं भी कही थी, नू बोल्या, मन्नै रोटी तो खा ली। फिर माँ, इतनी भी जिद्दी के अच्छी बात थोड़ी ना है, रोटी तो खा लिया कर कम से कम है। भाभी, वो कालिया धोलिया बाट देखे थे, उन्नै रुक्का मार दिया, बोला, "खेलण आना है।" इसे तो तू हो गया, इसे कालिए धोलिए हो गए, बेरा ना किस किस धोरै बैठण लग गया। कोई बात ना सुनीता, जे रोटी ना खावै ना तो धक्के तो खुआ दिया कर, चाहे कान पकड़ के खींच के इसके। इसका तो बालक वर्गा दिमाग हो रहा सै, आपां तो समझदार सां। फिर माँ, यो बालक कोन्या, ओड बड़ा मैं हाथ पकड़ पकड़ के रोटी खुआऊंगी के मन्नै यो ही काम है के? बेटा, मानूं सूं। के चल रहा, के चल रहा? यो बालक खराब कर दिया इसने तो, 1 मिनट रह जाएगा ना, तो इतना दिमाग खराब कर दिया, कोई हद नहीं। बेटा, देख, तेरी बात मानूं सूं मैं, भी बालक कोनी रह रहा यो, पर दिमाग तो बालकां वर्गा ही सै इसका, है? ये बालकां जोगा भी कोनी रह रहा यो। बालक भी समझाए तो समझ गया, पर ये क्या समझा है? दूध आवै माँ इसमें। हम बा दूध आवै सै। दूध तो छिक्या ही कोनी है के भी लगे। दूध आवै सै इसमें। जा, भीतर जा, तेरी भाभी गैल रोटी खा ले, जा। ए माँ, अड़े ले आदमी रोटी खा, तू खुआ दे, मेरा बस की कोना। चल, ठीक सै। लखावा है, टाइम तै रोटी पानी खा लिया करे। ठीक सै भाभी। भाभी, ठीक सो के? हाँ, ठीक सै। राम राम। थारी सुनाओ। ठीक सै, हम तो, तम ठीक सो? के बात, घणा दिन में गेड़ा मारया? घणा दिन में के मारया गेड़ा? कोई ना, कोई ना। कोई बोलो तो मारे ना। ये बूट कै रुपये ल्याया चाचा? अरे, ये बूट तो थोड़ा गाड़ा, 300 रुपया आड़ा सै। जूती ये तो सी। बढ़िया, हाँ, देख इनको आसमान भी दिखे नहीं मौका तो। लिया कर चप्पल। नीचे छोड़ दे। समझा दे माँ। रविंद्र, चल भीतर जा तू। खड़ा। जा, रोटी को खा ले। चाचा, 5 रुपये दे, कुरकुरे लाऊंगा मैं। दे दूंगा मैं। बा तेरी भाभी दे दे, भीतर मन्नै दे राखे इसते पीसे, जा। कुरकुरे ले राखी मन्नै, चल। जा। जा, खा ले कुरकुरे। मेरे भी इसे जूते लाके दिए। हाँ, लेके दूंगी, जा। बेटा, नू कर, जा दो कप चाय बना ले। होंदो आवै के सोचो सै, ज्यूं, हाँ। ज्यूं उम्र खाओ जित घणो पागल होंदो आवै। के बताऊं बलवान, थोड़े बढ़िया डॉक्टर के दिखा दो। डॉक्टर से दिखाण में कोई कमी छोड़ राखी सै? फिर रोहतक पीजीआई ताईं दिखा ल्याई, पर कोन्या, यो नू कह सै ना, देख भी जन्म्या पाछे तो किमे हो, तो उसका तो किमे इलाज भी सै। ये तो जन्म जाते ही इसा है, इसका किमे इलाज कोन्या। एक बार प्रेम मुंजाल में दिखा दे साहब, बढ़िया डॉक्टर। अच्छा। ठीक हो गया उसको। तो फिर देख देवर, मन्नै तो बेरा कोन्या इस बात का, कड़ै सै कड़ै नहीं। अर वो थारला भाई सै, वो ट्रकां पर रही जा है, उसका तो मन्नै बेरा, उसका तो साल 6 महीने में घरै बड़न का ब्योंत बैठा है। तू मैं ले चलना एक दिन। ले। ले आई, चल। ले। बेटा, के बात? दूध कोनी था के? के बात? अरे, चाह में इसमें थोड़ा फर्क सा लग गया है। क्यों फर्क लग गया? तेरे मन में फर्क सै भाभी। ना, ना देवर, देख, रात दिन का फर्क पड़या सै इसमें। हुआ तो कतई नू, देख, गाढ़ी गाढ़ी सी पड़ी है, यो तो नू लाग गया जाने बस पानी का मायने पत्ती। कमी काढण तै पहले नू देख ले, किसका आगे कमी काढण लाग रही। मेरी नू और माटी कूट दे इबे। ए बेटा, क्या? चाह में भी दिखण लागी के कमी तने? तो सही, या तो देख ले, कोई भी बता देगा। कोई कमी कोनी, तेरे मन में कमी सै भाई। कोई बात नहीं, दिमाग के इशू हो रहे सै। हम चाह बढ़िया बन रही है ना? चाय एक नंबर की बना रखी है। अर या सुथरी चा बनाई दे, जिद्दे इसने नखरा आऊं भाई। न, घणे नखरे आण लाग गए चाचा, इसी का बेरा कोनी के हो रहा है, किमे चीज बना ली, उससे में कमी काढण लाग गया है। ना, एक बात बता, आज तै पहला तो मन्ने तेरे तै कोन्या कही ना, इब किमे फर्क दिख्या है, जिब्बे कहण लाग रही सूं। अच्छा, मैं दो बार चा बना के ल्याई हूँ, इतनी हिम्मत मेरी भी कोना कि मैं दो दो बार खूब बात करूंगी। चा तो एक ही में बड़ी होगी पतीला में। कह तो किमे तन्ने पागे, कागे तेरे जान गेड़ो। चाचा, इसका जान गेड़ा आ गया, दिखा मन्ने। भाई, जान गेड़ा तो नू सही, राम उठा ले ना तो ठीक सै, मैं तो आप धाप रही सूं इसी जिंदगी तै। भाभी, छोटी छोटी बातां पे किमे चा में फर्क कोनी, अर तू इन बातां जिक्र नहीं करया कर। देवर, एक बात बताऊं के तने? इस चाह ने ना पी के देख ले, तने इस चाह में अर इस चाह में फर्क ना लागे ना, तो कहवेगा ना वो काम करूंगी, तेरी जूती अर मेरा सिर। तेरे जीभ को टेस्ट खराब हो रहे भाभी। ठीक सै भाई, बेरा कोन्या है, इस आली भी समझ में कोन्या आती ने। देख, रंग एक सै, चाह एक सै, यो के एक हांडी में दो पेट करे सै के बहू? तू तो इसी बात करण लाग रही सै। आज तक करया तो कोन था, पर बेरा कोन्या क्यां तै करण लाग रही सै या। करण कोन लाग रही, तेरे मन में फर्क सै। सूंघ न्यारी सै। बासी भी आवे है। ले भाई, सारा पानी भी लाग लिया, ये बाड़ कर दी, दिन छिपणा हो गया। देख ली, इब तक रोटी नहीं आई। अर वो भाई के आया कोन सै के बाजार तै इब तक? के बने? सोची तो न्यू थी कि तू के करेगा ब्याह करवा के, भाई का ब्याह हो जाएगा अर सुख तै रोटी मिल जाया करेंगे। फिर या भाभी भी इसी आगी, अर एकली भाभी ने भी के कहवां, ब्याह पाछे तो भाई भी बदल गया। पहले देख कितना राजी बोल्या करता, रोटी मांग ल्यो तो उनके भाई फाली पावे हैं। एक दो रोटी तो मांगू सूं, सारे दिन तो काम करूं, इसा मैं लेऊं भी के सूं उन पे, हैं? अर सारा सिस्टम, एक तो बेचारा पागल सै, वो तो करे भी के, न्यू कोनी के, के बना भाई। अर वो बाबू सै, वो सारे दिन बाहर हांडे जा सै, उसका पता ठिकाना ही कोनी। ना माँ लेके आई रोटी, ना भाई लेके आवे। के बना भाई, तेरी किस्मत भी बहुत खराब सै। भूखा पाणा लागे रहो। आज फैसला करना है जाके। नू भूखा पाणा काम नहीं बने। इस तै आच्छा तो किते बाहर जाके कमा लूंगा, इनका काम नहीं करूं। बेरा कोनी भाई, आजकल ना किसे का भाई भाभी, कोई किसे का नहीं। चलो भाई। चाह की कही थी, इब तक कोन्या बना के दी ना। अर मेरे तो बेरा कोन्या के भड़क सी लगी रह है या। सिर का दर्द है, जब तक चाह नहीं पीऊँ, उतना ठीक के कोन्या होवे ना। अच्छी बन घाली सै, अर या इतनी गर्मी पड़े, चाह तो छोड़ दूंगी ना, तो ही ठीक रहेगा। पूजा। माँ, राम राम। राम राम बेटा, के बात, किमे फोन करया ना और? माँ, मैंने सोची तमने सरप्राइज दे दूं। ए भाई, आज कल तो ना सरप्राइजां ने खा लिया। अर अकेली कुकर, बटेऊ कित सै? माँ, उनकी कोई जरूरी मीटिंग आ गई थी, उड़े जाना पड़ गया उनने, नहीं तो आन की कहाँ थी। अच्छा है, उनकी भी मीटिंग वाला काम तो घणा ही रह जा सै। पूजा, राम राम। थे दो बार इब्बे याद करे थी माँ थोड़ी देर पहले। देख, इब्बे रुक्का मारूं आ रही सी ना, उससे पहला ही आ ली। मन्ने लगा सुन गई होगी तन्ने आवाज, है ना? ए माँ, मन्ने तो बेरा ही था, क्योंकि तन्ने सवेरे नाम ले दिया था। क्योंकि एक दिन पहले भी न्यू होया था ना, तन्ने सवेरे नाम लिया था, सांझ ने पूजा बेबे आ गई थी। हाँ, या तो सही। नू कहूँ थी, जाके मैं चाय पानी लिया इस खातर। चाय पानी क्यों माँ, गर्मी में चाल के आई है, इसते तो मैं ठंडा प्याऊंगी ना। चल ठीक सै, जा, तेरी मर्जी है, वो किमे बना ले जा। नू तो घणी अच्छी सै, न्याल हो रही सूं मैं तो। हाँ, सही कहो माँ। औरां के बहुआं बरगी कोन्या, कई तो नू हो सै, देख, सवेरे सांझ जूत बजाण ते फुर्सत कोन्या मिले, अर म्हारे क्या सै, एक रुक्के में हाजिर हो जाए है। बेरा ना दुनिया ने म्हारा ही घर पा रहा है के, एक महीना कोन टपता, जा पहले टपक पड़ा है। अक बेरा ना यो ही घर सरकारी पा रहा है के, असल में आवन क्यों ना, खाण ना मिला है सब कुछ। मैं प्याऊंगी ठंडा, इस बुढ़ली ने भी चाले कर राखे हैं। कदे चाय बना दे इस खातर, कदे नू कहेगी मेरे खातर बड़ी वाली सब्जी बना दे, दिमाग खराब कर राख्या है। ठंडा तो इसने इसा प्याऊंगी, या याद रखेगी। ठंडा तो इतना ही दूंगी इतना। इतना बेरा 90 रुपया का हो रहा है। भर दिया गिलास, बुढ़ी राजी हो जाएगी ठंडा पी के। अरे, ये महीना पहले तो आई थी, बता के करण आ गई तीसरे दिन। बेरा ना घर ना काम धंधा सै कोनी, ले हर तीसरे दिन आ जाएगी। फिर इसने बैग भर के चाहिए, अक मेरा तो बैग भर दे, घर ना जाके मेरी सासू देखेगी के लेके आई है। ना बेरा ना कोडे के बाप की बेटी है। अड़ा के सब नू ना बेरा, सबका माटी के चूल्हे हैं। अर मैं नू कह दूँ इसकी माँ ने, अक ले मैं भी अपना घर ना जाऊंगी। कहती मैं पड़ेगी ना, कोनी जाणा, अर अपनी बेटी ने रोज बुला लेगी। कोई सा कदे बूर के दे दी उसने, यू देणा बुढ़ी तै। ते पी ले माँ ठंडा। ए माँ, वो तो भाभी अच्छी आ रही है। हाँ। अरे मेरे भाई। ले माँ ठंडा। ले। ले। ले पूजा। पी ले, गरम हो जाएगा यो भी। क्या हो गया माँ? इसा मुंह क्यां करे? है, यो किसा ठंडा लेके आई सै? जमा फीका सा लगा है यो तो, नू आंदा ही कोनी ना, जिसे ठंडे वर्गा सा यो। माँ, तू हर बार जात ना मारया कर मेरी। ठंडा जिसा ठंडा, बता। हे, बेरा कोन्या के हो रहा मेरे तो। बेरा ना जीभ का स्वाद ही इसा हो गया। अर सोचूं थी डॉक्टर के जाके दवाई ले आऊं, हर एक चीज में ना नू फीकी फीकी सी लगी जा है। फिर माँ, सोचणा के था, दवाई ले आवर। किम्मे ना हो रहा पूजा, बिना काम ना बेइज्जती करण तो मतलब हो ही रहा है। उस दिन चाचा आ रहा था, उसका आगे भी नू बोली, अक मेरी चा तो तने बिना दूध की बणा राखी, इसकी में दे दूध गेर राख्या, उसका आगे बेइज्जती कर दी मेरी। ए बेटा। के चाह न्यारी न्यारी बनाओगी, एक बार चाचा खातर, एक बार तेरे खातर। देख, इस बात का मन्ने बेरा कोन्या, जो मन्ने फर्क लाग्या वो मन्ने बता दिया। मैं के कमी इसमें थोड़ी बताऊं सूं, ये मैं कहण लाग रही ना, के बेरा मेरी तबीयत खराब हो रही हो कि ओहो, माँ तू भी चाला करे है, इब ठंडा मैं के मिला ल्याई, यो तो दुकान में ती आया होगा। ना भाभी। लगे अभी मन करना बना रख्या है। वाह, बात अच्छे अच्छे रावा, इब नखरे घणे बढ़ गए ना, आगे तागे चीज मिलण लाग गई इसने। ए बेटा, नखरे की कौन सी बात होगी? मैंने आज तक पहला तो कोन्या कही थारे तै भी इस चीज में या कमी सै, किमे कमी होगी, वा तो बताई जाएगी। हर चल मान ले, मेरे में किमे दिक्कत हो रही। चल माँ, चा तो मन्ने बना दी, यो ठंडा भी मन्ने ही बनाया है के? अड़ाई कंपनी खोल रही हूँ के मैं? चलो कोई बात ना, कोनी अच्छा लगदा मन्ने धर ले बेटा, तू पी ले, तन्ने बढ़िया लग गया तो। मन्ने तो लग देख ले। ले जा भाभी तो, कोनी पींदी मैं। नू इज्जत की माटी करी राखा मेरी तो। ए बेटी, किमे कोन्या कर दी। हर कदे नू कही रोटी बढ़िया ना लागती, कदे नू कही मन्ने सब्जी बढ़िया ना लागती, और इसने के बढ़िया लागेगा? थोड़े दिन पाछे नू कह देगी, मन्ने तो तू भी बढ़िया ना लागती। ए बेटी, इसी तो किमे बात कोन्या। हर नू कर, देखी बे थोड़ी देर आराम कर ले, सांझ के डॉक्टर के चालिए मेरे गेली, दवाई ले आऊंगी, बता दूंगी ना डॉक्टर का। माँ, जिसका बीमारी हो ना, वो जाया करे। तो इब के बेरा मेरे किमे बीमारी लग गई रही हो, किमे चीज अच्छी कोन्या लागदी तो मन्ने। बीमारी कोना माँ, उसने बहम कहा करे, जो तेरा बहम है कि दवाई है ना, उसकी दवाई ना होती। हे बेटी, यो बहम सै तो बहम में सही, पर डॉक्टर के जाए होंगी ना, तसल्ली हो जाएगी। फिर लिकड़ा कोना माँ, यो डॉक्टर धोरै तो खुद ही काढना पड़ेगा। चलो भाई, तम कहो हो तो थारा आली सही। ठंडा कोनी पीवा के फिर यो? ना, कोन्या पीती, मन्ने कोन्या। आगे तो ना मांग लिए तो फिर ना ल्या के तन्ने घाल के, देख लिए। ना, ना, कोन्या पीती मैं तो। माँ, तन्ने अच्छा नहीं लागे ना, तू टाल कर दिया कर। अर भाभी आगे नू ना कहा कर, या नू बढ़िया कोनी, या नू बढ़िया कोनी। भाभी इतनी अच्छी आ रही है, आगे आगे तेरी सेवा करे, नी दूसरे ही बहुआं ने देख ना तू। ए बेटी, मैं मानू सूं सारी बात तेरी, पर नू बता, किमे कमी होगी, बात बताई जाएगी। अर मेरा के खोट सै, मन्ने लग गया किमे फर्क, मन्ने बता दिया। ठीक सै, मैं बता दिया। नू माड़ी कोनी बतांदी भैया, माड़ी सै, घणी अच्छी सै बेचारी। पी ले तू तो, तन्ने तो सही लगा है, मन्ने तो कोनी अच्छा लाग्या ने। मन्ने तो बढ़िया लगा। बेरा कोनी, मेरे तो उल्टी पड़न होगी थी, सब फीका फीका सा, बेरा कोनी, इसकी तारीख तूरीख टप रही थी तो कोई बेरा ना मन्ने तो। सही कहा माँ, कदे एक्सपायर हो रहा हो, जद लग गया तन्ने। फिर एक्सपायर हो रहा होंदा ना, तो मन्ने भी खराब लग रही। ए, फिर तो पक्का ना, मेरे जबान के किमे हो रहा सै, या जीभ के किमे ना दिक्कत हो ही पावेगी। ये मौसम है ना, भीतर भीतर बुखार रही जा, इस वजह तो कोनी अच्छा लाग्या करे। फिर माँ तू डॉक्टर के जद जद जा करना है, तू भी ढील बरती जा। ए, असल में तो तू रुपये काढ राजी कोनी। ए हे, रुपये काढ के राजी कोनी, रुपया ने के छाती पे धर के लेके जाएंगे। इन रुपया के चक्कर में तो तेरा बाबू जा रहा है, देख 3 कोस दूर। बेरा नी माँ, डॉक्टर के जाना हो, इतनी ढील बरते, इतनी ढील नहीं बरतनी चाहिए। ए, कोई बात ना दादी माँ, इब चाल पड़ांगे, तू गेली चाल पड़िए मेरे, ठीक सै? ठीक सै माँ, चाल। कर ले आराम इब। ठीक सै। जा, यो ले जा, बैग भी भीतर धर दिए। अच्छा, इब तो शाम ने चाल पड़िए, कदे नू कदे तड़का चाल लांगे। इब तो 2-4 दिन डट दी होगी। हाँ, डटूं। ठीक सै, जा, कर ले आराम फिर। बेरा ही कोन्या, के हो रहा सै, के नहीं। इसा तो कोनी हो सकता कि मैं किमे चीज पहचान ना सकूं। उस दिन भी उस चाह में दूध कोनी था, हर मेरे तै नू कह दी कि माँ ने तो नू फर्क लग गया है। हर आज भी देख ले दिखाई, हर यो ठंडा मन्ने के आगे पहले कदे पिया कोन्या है, हर आज किमे अलग सा ही लग गया था। ये क्या तै बेम कर रही सै? ओ क्या हो गया नू? तका चल, चाल। क्या था? वो रोटी तो दे के आणी रामपाल तै। रोटी ले गया यार वो, रोटी ले गया, एक दूध की बोतल ले गया। घाल दी थी क्या, आया था के? और आया था जब तो ले गया है, और के मैं दे के आऊं थी। ठीक करे फिर तो तन्ने, मेरी भी डूल बचगी ना, इब गाम में फिर जांदा। और कहवै था कि वो भाई दे आऊंगे, वो आ तो रहे, वही बना दी थी, फिर मैंने रोटी ले गए। डर चढ़ रहा था मेरे तो, नू कह देगा लेट हो गए, और वाकई में सही करा है तो काम फिर तन्ने। कितने लेट कोना, इसी तो सवेरे भी खा के जा है, नू ना के भाई लीलणा बासी जा है। अभी सांझ ना दोबारा आके खा लेगा रोटी। चल, सारे गाल में क्यों खड़े हो गए? गाल में के पूछा था जब कौन था। करण, भाई, माँ, कित गए भले सारे? सारा दिन हो गया। सारे पासे घर में? अरे हाँ, के हो गया? क्यों किलकी मारण लाग रहा है? अच्छा, किलकी न्यू ही मारण लाग रहा हूँ। तो के बात? थोड़ी मोड़ी ध्यान रखे सा कोनी? के ध्यान रखूं भाई, बता तो सही। क्या ना रखा था भाई, बन्नो आगी तेरे तो, तन्ने और क्या जरूरत है कोनी बे भाई की? अरे बन्नो वाली कौन सी बात होगी? बात कोन रही बे? ध्यान रखा था तू, खेत में रोटी पहुंची सै के नहीं पहुंची, भूखा बणा लाग रहा सब दिन का। भूखा बणा? देख के झूठ बोलण लाग रहा, रोटी खा पी के भी क्यों आराम करया करो? तड़के लेके गया था टिप्पण ताऊ, झूठ बोलण लाग रहा। ठीक सै बढ़िया। झूठे माँ बेटा का बेरा ना के पानी चाह रहा है। माँ तो नू कह मेरा जीभ का स्वाद दे गया, बेटा नू कह मेरे तो रोटी ना दी, हम ना खा ल्यो इबे। रामपाल, झूठ भी क्यों बोल लिया करा भाई? तन्ने दोबारा मंगवानी, दोबारा मंगवा लेंदा रे, मन्ने बेरा किसे तै खुआ दी होगी तन्ने, तो फिर दोबारा मंगवा लेंदा रे तू रोटी। दातार भी तो घणे है ना। अच्छा भाई करण, झूठ मैं बोलूं सूं? मतलब तन्ने विश्वास ही नहीं रहा भाई पर, हैं? माँ, और तेरे पां के नीचे के मैं आ रहा है, ठीक है? देख, देख ले, अपने दोनों की लड़ाई मचवाना चाहवा है, नू ही तो माँ लागी रहवा है। पर पूजा आ रही है ना, पूजा का आग लगाओ थी। सारा दिन के नाम काम करी जा है यार, और फिर भी क्या मैं यार, थम उल्टे बोल ली जाओ। इब तो बोलेगा भाई तू, लुगाई का गुलाम तो जो हो गया, तन्ने क्या जरूरत सही बे? देख ले। मैं क्या देख लूं, खुद देख ले, नहीं भी के बोला है। अगर मैं बताऊंगी तो मेरी बात तो झूठी लगेंगी। अगर मेरे भाई के बारे में बेरा ने के बोला है। क्या झूठ बोल रहे के? न्यू बता। रोटी दिया ही खेत में, हैं, दूध पुचा दिया तेरे खातर। भाई न्यू बता, रोटियां तो मेरा क्या खर्चा है? अरे तुम रोटी भी नहीं खुआ सकते टाइम पर मन्ने, इतना ही काम कोन करूंगा मैं। कै बै खा रहे दिन में रोटी, न्यू बता दे। याद तो कोना, एक बार खाओ तो याद आ जा अगले का। माँ कित जा री सै, माँ तै पूछूंगा भाई। माँ तै के पूछेगा जब या कहण लाग रही, या के झूठ बोल रहा है? अरे इतने दिन हो गए तेरे क्या करती आनी काम, इब के नाम है या कोई न्यारी तेरे तै रोटी ना पुचाओगी, के न्यारी झूठ बोल लेगी या? रामपाल शर्म कर ले, बड्डा तू। अच्छा, शर्म मैं कर ल्यूं? तो और मैं करूं भाई? अरे, तन्ने तो जमा ही भरोसा करो अपने भाई पे, मतलब सारे झूठ बोले हैं। अरे सरासर या झूठ बोलना है, ये सहमी आ रही। और अपनी इस रोटी बुझी थी, मैं रोटी रामपाल की दे के आऊं के, भली ले गया घर ना आके। झूठ मैं भी बोलूं सूं। अरे वो लाचार बेचारा भाई रविंद्र, उसका भी खूब ख्याल रख दी होगी। वो बालक है, वो बालक है कि उसने जो पालना में झुलाई जाऊंगी 24 घंटे। रोटी तो खा के जा है, नुहाओ धुआओ है, और के करे उसका? आधी हाण भूखा बनाना देखो उसने भी। अरे उसने कल रोटी खुआ थी तो मैं काम करनी है रोटी। इस घर में बेरा ना सारे भूखे हैं के, इन्हें कुछ देख रख्या कि ना देख रख्या। अरे भाई, मैं तो देख ले रहा है, मैं लाचार आदमी, और फिर भी देख ले कसी ठा के खेत में जाऊं सूं। एक बात बता, एक बात बता देता हूँ, दो टाइम रोटी खानी हो ना तो सुथरी ढाल खा ले, ये अंडा बट्टी बटाण की जरूरत ना है, ठीक है? इस घर में कलेश जुटाण की जरूरत ना है। बोड़िया, घर एकली का कोनी तेरा, समझ तो मैं किन्नू कहूँ घर एक, मेरे एकली का है? जो कलेश करण लाग रही, झूठे इल्जाम और लगाणे शुरू कर दिए कि मेरे मार ते रोटी ना देती। माँ नू कहा मेरे जीभ का स्वाद देखो ना, मेरा बेरा तू के बनावा है, तो खुद बना के खा लिया करो, बाहर सोई रही। भाई, मन्ने भी क्यों बदनाम करो? मन्ने तेरे पे या उम्मीद नहीं थी। अरे मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी, थम झूठ बोलोगे। ना हमें लिकड़ जावा इस घर ते, थम रह लियो फिर माँ बेटा। ना छोड़े हो के ना। क्या मैं लिकड़ जा तू? मैं लिकड़ जाऊंगा भाई। अरे वो भाई रविंद्र लिकड़ जा। एक भी कर्म का कोना इस घर में, तीन चार है। ना, मैं लिकड़ जावां, हम क्या ना है? भाई, मेरे तो क्यों नाम लागो? ठीक सै भाई, मैं तो अपने आप रोटी पो लूंगा। क्या तो माँ पो देगी, और नहीं मैं पो लूंगा भाई। हाँ, सीधी सी बात नू कह दो ना, अक मैं सीर में कोना रहूं, मैं तो न्यारा रहूंगा। अक न्यारा होना चाहूँ, आज तो न्यारा की ओर लाग रही नहीं बे। बढ़िया न्यारा होना और ना, तो मैं ब्याह भी करा सकूंगा। इब रही तो कोई बात ना पाई, तो ये रोटियां पर लिया है कि मन्ने टेम पर रोटी ना मिले, मैं तो न्यारा ही रहूंगा। अरे भाई, के के सपने देखे तेरे? सपने देखे भाई का ब्याह हो जाएगा। और देख, मैं सब की मौज हो जाएगी। हाँ, भाई का बहू आ जाएगी, थारी गुलामी करी जागी। यो इन्हें काम रह रहा, नौकरानी थोड़ी ना हूँ, ब्याही थारा सारा का थोड़ी ना आ रही हूँ, एक का आ रही हूँ। तो इसे के नखरे ओटूंगी मैं, तेरे थोड़ी ना ओटूंगी बे। टूक देण लागी वो, ठीक कोन्या। बोड़िया, मन्ने तेरे पीछे के ऑर्डर मारे हैं? के ऑर्डर मारा? तड़के आके देख ले, न्यू कहवै था रोटी घाल के ल्याके दे दे। कहीं ना देर ना हुई, इतनी देर में टिप्पर में घाल के ल्या दी थी, और क्या करूं? ठीक सै भाई, तम ही रसो बसो और सुख शांति ते रहो भाई। इसा तो मैं काम भी करूँ सूं, किते और जाके कमा लूंगा भाई, रोटियां जोगा तो काम कर लूंगा। ताऊ, फिर देर किस बात की है? जाओ ना, यो रास्ता पड़ा दही बरगा, कोई एहसान दिखाओ हमने, जाओ ना, क्यों देर करण लाग रहे हो? ठीक सै भाई, यो दिन देखना बाकी रह था। यो दिन तो हमने देखना बाकी था, जो करा, तेरा काम भी करा हां अर गुण शान भी कोना। अरे थारी गलत बात सै यार, ये न्यू एक के पीछे पड़े रहो। कदे माँ, कदे बेटा, समझ में ना आ रही। सारा दिन तो काम करो इनका। क्या तुम देख लिया करो, काम करे है, सारा दिन काम करे है, क्या आदमी हो जावां हां। अरे भाई, मैं काम ना करता के, हैं? मन्ने ना बेरा भाई, रहो तो यो घर सै, और ना तो क्या मैं बेशक किते लिकड़ जाऊं, मन्ने कोई ठेका कोनी। हाँ, मेरे सिर पे बैठे रहे हैं कती। चलो ना भीतर। के चलो? सुख शांति ते रहो भाई। सुख शांति ते थम अपने रोटी नहीं खा सकते आड़े। थारे काम की कौन कहे, कौन कहे तन्ने माल के किल्ले लेने की? मत लिया करे। तीज भी तोड़े जा है, और फिर न्यू कहवै है, सुख शांति ते रह जाओ। भाई, काम करते रोटी कोनी, और ठाली बैठन रोटी दे दो तमी। क्यों इसी बात करने लग रहा है? जै जीभ ना डाट लियो ना, तो सुख शांति ते रोटी खा सको हो। पर थारी जुबान है ना इतनी बड्डी लिकड़ रही है, या कोना खाण देंदी थमने रोटी। रहने दे। ठीक सै बोड़िया। तू भी इतनी ना बोल्या कर। ए भगवान, पैंडा छुटा, उल्टा बताइए, इसते बढ़िया तो। और कित जाएंगे उल्टे आने ने? किते भी जगह कोना, अड़े धक्के खा के ना आ जाएंगे सांझ ने। ठीक सै। टिकट पाड़न ने। आ जा। हाँ, जा, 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 तावला जा। अरे बड़िए तू, मैं बाड़ूंगी तन्ने इस घर में। चाहूँ मैं न्यू थी अक लिकड़ जाई। देख, किसा टेम आ गया, आज यो घर छोड़ के जाना पड़ रहा है। भाई ने देख, इन हाथां ते खिलाया करदा, अर मन्ने अपना ब्याह नहीं कराया, न्यू सोच के कि भाई का ब्याह हो जाएगा तो सारे ख्याल बढ़िया हो जाएंगे, सारी रोटी टाइम पर मिल जाएगी। कुछ नहीं, जिंदगी खराब होगी। किते, हे भगवान। तू तो बहुत काम करे, और भाभी न्यू कही जा, मैं करूँ काम। ए बेटा, के बताऊं तन्ने इब, डट जा, मेरी बात सुन। हाँ। जो बात किमे बतलानी है ना, वो उरे बतला ले, भीतर तन्ने बेरा ही सै फिर। बात तो बाद में बतला लेंगे माँ, और तू न्यू कह थी डॉक्टर के चलेंगे। ए बेटी, डॉक्टर के क्या खातर जाऊं थी मैं? मेरे कोई बुखार चढ़दा ना, कोई सिर दुखदा ना, किमे और दिक्कत ना मेरे। फिर माँ, जद तो तू न्यू कह थी मेरे बुखार चढ़दे ने, भी घणे दिन हो गए। किमे कोनी बेटा, देख, मैं भाई, रुक जा। मैं सारी ए समझू हूँ, कई दिनां ते या बहू करण लाग रही है ना, या पागल बनाण में कोई कसर कोन्या छोड़ दी आपां ने। माँ। अरे या मन्ने मन्ने कोन्या, जो भी घर में आवे सै ना, देख कीड़ी और सै, न्यू ले, जो भी घर में आवे ना, उनने भी पागल बनाई जा सै या। या के सोचे है, मन्ने किमे बेरा कोन्या? न्यू बता, चल मान ले, चा में न्यू फर्क लाग गया मन्ने, के ठंडे में भी न्यू लागेगा? तेरे आंख्यां की तो बात सै सारी। माँ, जो बात सै तो दाऊ बता दे ना, जलेबी की ढाल घुमाण लाग रही बात ने। बेटी, साफ साफ बात न्यू सै। हाँ माँ। या बहू सारयां के आगे तो न्यू सूधी बन के दिखाई जाएगी, अर गेल तै अपनी बेइज्जती करण में कोई कमी ना छोड़े। डट जा बेटा। अच्छा माँ। हाँ। फिर तन्ने पहला तो कोनी बताई मेरे आगे? के बताऊं, किसके आगे बताण का कोई फायदा तो कोन्या, किसे आगे भी जिक्रा कर दूं हूँ तो या बेइज्जती करण में कोई कसर तो कोन्या छोड़दी ना। माँ, तू बाहर के आगे जिक्रा ना करिए, बाहर के फायदा ठावेंगे, न्यू कहवेंगे इनकी बहू इसी है, बाहर के फायदा ठाण में तन्ने बेरा है। जिब्बे तो। लुगाई किसी होया करे। क्यों? माँ, हाँ। एक बात और बताऊं तन्ने? मैं उस दिन उड़े बैठे थे ना, पल्ली गाल में डोले सारे। उस दिन मेरे वो यार दोस्तां ने बारी कोनी दी थी, वो बात कोनी थी। फिर? उस दिन है ना, भाभी ने मेरे डोगर चप्पल में मारे थे। हाँ। फिर तन्ने मेरे तो उस दिन कोन्या बताई, हैं? माँ, फिर देख ले। फिर कुट्टा। फिर भाई। जिद को बताई, हाँ। तू बता तो दिया कर माँ ने। एक बात बता मन्ने, यो भोला ढाला के मांगे सै? दो रोटी तो खावे सै घर में, इसने भी इतना कूट के, उस दिन उड़ै रोण लाग रहा था, जिब वो करया था मन्ने। माँ। एक तो हाँ बेटा। म्हारे खड़े क्यों बात करण लाग रहे हो? अरे बेटा, बस न्यू ही आए थे, अर यो आ गया जब इसके धोरे खड़े थी। बैठ के भीतर बात कर ले जाऊं, बाहर न्यू के सोचेंगे लोग, हम भी सोचो कोनी। बेटा, के भीतर बैठ के बात कर लिया, कोन्या जी करदा ना, इब तो कदे भी किमे बतलाण का। इसने दुआ ले के मैं पूजा ने नहीं, सुट साट। इसने तो दुआ दूंगी। भाई, काले तो आई थी। थारे चेहरे हैं मुरझा रहे हैं, के इसी के बात करण लाग रहे थे? बेटा, के बतावां, जे तन्ने किमे बतावांगे तो तू विश्वास करदा नी। इसतै अच्छा तो नू सै, इब तो वो छोरा ही लिकड़या सै, हम भी उरे तै चले जावांगे। एक तो उड़ै बैठा ही सै दूर जाके, उसने तो घरां किमे दिखदा कोनी, भी घरां के चाल रहा के नहीं। एक आधा दिन आके घर संभाल ले, बेरा कोनी इसी कमाई फूकेगा के। अरे भाई। आ जाओ, भीतर बात कर लो, आ जाओ, भीतर कर लो। बेटा, के भीतर बात कर ल्यां? आ जाए माँ, आ जाओ, आ जाए पूजा। चल भाई, चाय पानी पीवां। भीतर चल। चल, चल, मैं घूम लूंगा। हाय पूजा। हाँ भाई। बटेऊ ने ल्यांदी रे? भाई, उसकी कोई जरूरी मीटिंग आ गई थी और उड़े जाणा पड़ गया अचानक, जाते। एकली आ जा है, उसकी तो न्यू ए मीटिंग रही जा। अरे भाई ने बैठण दे। अरे। तू इतना भोळा ना है, दाव रहा करे, के कोड़ा के झुल्ली जा है। भाई, मन्ने मजे आए झूला जी, झूला भर के मजा आया। इसने सर्कस में छोड़ आऊं तो ना। रे बेटा, क्या होता है, किसा भी हो चाहे औलाद, माँ खातर तन्ने बेरा ना कलेजे का टुकड़ा होवै सै। मेरी आंखें तै दूर इसका जी लाग्या रहेगा मानू। हाँ माँ, उड़ै बंदर, शेर, हाथी, घोड़े। बंदर का मुंह पुरवा देंगे तेरे ते, शेर का मुंह पुरवा देंगे। शेर का इसका तो न्यू करूंगा, देखिए। इसका तो जी लाग जाएगा। अर मेरे सारी हाण नू ही सोच रहेगी, बेरा ना टाइम पर रोटी खाई सै के कोन्या खाई। माँ, मन्ने भूख लाग रही है। भूख लाग रही सै के? ले बे रुक्का मारूं उसने। सुनीता, आइए बेटा उरे। भाई, बेरा ना चंपा कोनी बेबे परली गाल में, उसने बेरा ना के बांध दिया तागे से। अब मैं तो न्यू बोली, मैं तेरे रुपये दे, मैं उसने बुला के भाजा, मैं कि मेरे पे बंधे, मैं मारे देखे पूजा, यो ना हाथ में वो बांध रहे, क्या नाम, मुंदरी पोची बंधवा रहा था, हैं, और नकली नोट ले रहा था। मैंने किस किस तरह बंधवाया है पोची? ए बेटा, नू कहूँ थी, जा भूख लाग रही सै, रोटी बन गई है तो रोटी घाल ल्या दे हमने सारयां ने, जा। ठीक सै माँ, ल्याऊं। जा। भाभी, मेरे खातर दूध लाई, लस्सी ना लाई। अरे आपां तो दोनों भाई खावांगे इकट्ठे, माँ की ल्या दे। राजा, हम तो दोनों भाई इकट्ठे खावांगे। सच्ची? ठीक सै? हाँ। तू खुआओगा फिर टुकड़े तोड़ तोड़। हाँ, बस, बस। ले, वाही बात कर दी, आंधे ने दो आंख्या चाहिए थी। रोटी के नाम है, घलवा के ले आऊंगा अपनी अलग से, ठीक सै? अरे, वो ले आओगी सुनीता। माँ, वा तेरी ल्या देगी, मैं और म्हारी इकट्ठी खावांगे हम। ठीक सै, तो जा। ठीक सै भाई, घलवा ले। ठीक सै। अब इसका आगे के बतावां, यो तो आंधा विश्वास कर रहा है उसके ऊपर। ठीक कहो माँ तुम। अर जे घणी किमे कह दी तो कलेश करेगा। और अपने घर में भी घणा होगा, लड़ाई माचेगी, अपने घर में माचेगी। वाही तो बात सै ना बेटा, डरदी मैं तो किमे कहंदी ए कोन्या। अर इब तो वाही बात है ना, या तो नू सोचे ये सारे पागल है, पर इन्हें नू कोनी बेरा, हमने सारा बेरा है। ठीक कहो माँ तू। हाँ। और वो भाई रामफल का बेरा ही कोनी, कित गया? इब के बताऊं, इब नू लागे है वो गया ना, उड़े आपां ने जाणा पड़ेगा। या के नू सोचा है, बढ़िया बढ़िया सब्जी बना बना के खुआओगी। गेटवा घणा बड़ा है, इसने मैं खुआऊंगी चला के। मेरे ते तो कहना ही छोड़ देगी कि रोटी बना ले, सब्जी बना ले। ले, तू खा सब्जी, कई दिन हो गए तन्ने। अच्छा अच्छा खाण ने जी करा, बस खा ल्यो और सो जाओ, और कोई काम धंधा करना नहीं। क्योंकि इन्हें बढ़िया बढ़िया बना बना खुआ दिया तो ये तो फिर वाही बात है, चटोरे हो जाएंगे, काम धंधा तो इन्हें कुछ करना नहीं। और कभी मन्ने तो इसी बनानी आवे है, अगर थमने बढ़िया बनानी है तो बना लिया करो, बस बात खत्म। ये तो बढ़िया हो गई सब्जी। ले भाई माँ, खा लिए रोटी। गेटवा बढ़ी जा है, पिटण ना तो बस किमे दे दो चाहे, उल्टा ना नू ना कहवे कि ना, मैं कोनी खाऊं, बस कुछ भी दे दो चाहे, खाण ना तैयार बैठे रह। इनका रोटी लिया। मन्ने बेरा किधर है भाई? ठीक सै, तू बाद में बताइए कित जा रहा सै, या खाट परे न करवा। घाम आ गया देख, इस राम का भी को भरोसा ना। ना, पकड़ लूंगा। कुआं तो बादल हो जाए है, अर कुआं ले, बैठ जा। ये बता, कित जा रहा सै? एक दिन मेरा भाई न्यू बतावै था, मैं ते रामपाल, ऊपर देखो चांद आकर रात ने। अच्छा। उड़ै भी घर सै, उड़ै भी आदमी रह, बोला मैं उड़ै जाके आऊंगा। बस बेटा, बेरा सै मन्ने, नू करिए, और रामपाल तो जा रहा है उड़ै, तू भी जा ही, उसने ले आइए आंदे। ना माँ, वो रात ना हो चांद, रात ने मन्ने डर लागे, मन्ने ना रात ने भूत दिख्या करे। हाँ। ओहो, किसने बहका दिया था ना, भूत की तो हो सै। भूत भूत किमे कोनी होंदा भाई, डरे ना। डरूं ना। ले माँ, पहले तू खा ले रोटी। ले। इन खातर फिर ल्या दूंगी। मैं तो भाभी भाई से दिखाऊंगा, मैं भीतर जाऊं। हाँ, कोई बात ना, पहले माँ खा ले रोटी। बेटी, तू भी खा ले यार। ना, ना, तू खा ले, मैं बाद में खा लूँ। के बात है? इबे जी कोनी करता, माँ, भूख कोनी लाग रही। चल ले, मैं खा लूँ। के बात माँ, सब्जी बढ़िया बनी? देख, मैं कहूँ थी ने, इसमें भी मैंने माँ। हाँ बेटा। खा ली रोटी? ना बेटा, सब्जी बेरा कोनी क्यां तै फीकी फीकी सी लागे है, देखिए। वो माँ, तन्ने तो कही थी, पाणी की सब्जी बना दी, मैं रोटी चूर के खाऊंगी। सही कहे है। बना दी मैंने पाणी की। देख माँ, इसमें मिर्च सै ना, ये न्यू की न्यू मिला के ल्या रही है। पाणी में मिर्च ल्या रही हूँ, बना के ल्याई। पाणी में मिर्च मिला के ल्या रही मैं, और तेरी जीभ का स्वाद कोनी बिगड़्या। इसकी नीत में खोट आ रहा है। नीत में खोट आ रहा है? हाँ। फालतू ना बोल मेरे आगे तू, सारी करतूत तेरी स्यामी आ गई मेरे, अपनी आँखां देख के आया हूँ मैं। अरे तू इसमें रोटी खा के खुद पहले, हैं, और पाछे माँ खातर लेके आई, पाणी और मिर्च पाछे मिला के लेके आई तू नूण, हैं? शर्म आनी चाहिए तने। बेटा। और मन्ने सारे घर के काम छोड़ के तेरे पर विश्वास करया, तेरी बात के ऊपर विश्वास करया मन्ने, हैं, और तन्ने जुल्म कर दिया। अरे मेरे दो भाई हैं, और दोनों तन्ने क्या तेरह तीन कर दिए, एक तो लिकाड़ दिया है, और रहा दूसरा यो पागल, यो आधा पागल तन्ने बना रख्या है। बेटा, किसी बात करण लाग रहा है, ये क्यां तै इसा काम करेगी? हाय माँ, करेगी क्यों नहीं, तो कर रख्या है इसने। यो दिखता कोनी के तन्ने, तेरी कती आँख भी फूट रही है, जीभ का स्वाद बिगड़ गया तेरा। भाई, मेरी इसी रोटी छोड़ दी बस, देखिए। अरे धर दे, कोई ना, ये कोई रोटी है? और तन्ने शर्म आनी चाहिए। करण, डट जा बेटा, के करण लाग रहा सै तू? के करूँ माँ, या घर में रहण के लायक कोनी। अरे भागवान, डरे ना तू, अरे मारूं कोनी मैं, पर तू मेरे घर में रहण के लायक कोनी रही। ना तन्ने मेरे भाइयां की इज्जत करी, ना तन्ने मेरी माँ की इज्जत करी, हैं? इब तो नहीं, तू लिकड़े जा इस घर में तै बस। भाई, किसी बात करे, भाभी कित जाओगी? इस घर में तो रहण लायक सै नहीं पूजा या, इसने सारे के के कर्म करे हैं, और मैं तो आँख मीच के इसके ऊपर विश्वास करूँ था। अरे वो भाई रामपाल, के बेरा कित लिकड़ के जा रहा है, कित ना जा रहा। बेटा, मन्ने एक बात बता दे तू, तन्ने ये सब कुछ क्यों करया? अरे इसी के गलती होगी थी म्हारे तै? कोई शिकायत थी, म्हारा मुंह माथा फूक देंदी भी माँ मन्ने या दिक्कत सै, हम वा सुधारां, पर यो काम बेटा तेरे तै या उम्मीद कोनी थी हमने। जब गलती करो जब सुधारो ना, थारे पे तो किमे गलती ना हो रही, गलती तो मेरे पे हो रही ना। और तो न्यू बता दे ना, मैं करती के, के करूं मैं? इतना इतना टिक्कड़ पाथ पाथ के छक ली थी मैं। इन्हें खाण का बेरा ना, सोण का बेरा ना, नहाण का बेरा ना, धोण का बेरा नहीं इन्हें। दिमाग खराब कर दिया था इनने। और मैं न्यू जब ये मन्ने सब्जी ना बनाई, हाँ के छक के रोटी खाऊं ना के। अरे, तेरा बाप तो पहले बताई थी मेरे बाप ने कि मेरे नहीं, ये दो और भी हैं। फिर मेरे बाप ने नू ना बेरा था अक जिंदगी भर ओटना पड़ेगा इनका। तो भागवान, जिंदगी भर ओटना पड़ेगा। मैं क्यों ओटूंगी? इसकी माँ रही, इसकी माँ पो देगी। मन्ने ठेका ठा रख्या है। एक बात बता, कितना काम के टिक्कड़ पाथने। करे तो तू एक रोटी साग आला ही था, बाकी सारा काम तो मैं करण लाग रही थी, डांगरां का मैं खुद करके आऊं थी। तो माँ मेरे पर रोटी कोनी बनाई इतनी इतनी, ठीक? तो ना बना। एक तो रोटी थोड़ी ना खावा, 10-10 टिक्कड़ खा जा सुर से। ए बेटी, ना अपना तो ना फालतू तो बोल रहा ना, ये इतनी चुप था मैं, पर ये भी फालतू बोल लगी ना, छित के जागी यार, तो या बता दी तेरे ते। भाई, भाई रामपाल बताऊं कड़े है? गौशाला में रह, बस स्टैंड के पीछे है ना उड़े। उड़े ना खूब काम करे है और पेट भर के खाना खाओ है। आड़े तो उसने भूखा रहना पड़ा करता। और आधी बर तो है ना माँ, मैं भी भाई तो रोटी खा के आया करूँ। अरे भाई, भाभी है ना, ताम घरां नहीं होंदे ना, मैं तो कुट्या करदी ना माँ, मैं भाई ने बताऊंगा। भाई, मैं घणे दिन चुप रह लिया। मन्ने सारी बात बेरा पाट गया। ठीक है, थम तो घणे स्याणे बणो थे, मैं तो किम्मे ना बताई थमने। मेरी आँख मीच राखी थमने कती ये। बेटा। माँ, गलती होगी मेरे तो, आगे तै इसा काम ना करूँ। बेटा, गलती आला इसा नू बता, यो कदम उठाना के जरूरी था? रोटी ना बने थी, मेरे तो एक बारी राजी राजी आके कह देंदी, माँ, इतने जणा की रोटी मेरे ते कोन्या बनदी। अरे मैं बना लेंदी, और भी तो काम करूँ थी मैं। तो माँ, घर ना मन्ने कदे रोटी ना पोई और आड़े इतनी इतनी रोटी पोनी पड़े है। तो भागवान, तू बता देंदी रे, बताना सलूशन हो है, तन्ने तो के नाम उल्टा काम कर दिया आड़े। भाभी, रोटियां के चक्कर में तू तेरा घर उजाड़ रे। अरे नू कर, जा, हो रही तेरे तो गलती। माँ, इसके बाबू नू बुला ले, इसकी माँ दोनों ने बुला ले। और जब फैसला होगा ना तो अपनी ले जाएंगे, हैं? और इस घर में तो बनानी पड़ेगी रोटी सारे की। बेटा, किसी बात करण लाग रहा, क्यां तै छोटी छोटी बातां खातर उन चौधरी ने बुलावा आड़ा, क्यों उनका टाइम खराब करया, क्यों बेचारां की बेइज्जती करी? अरे वह अपने माँ बाप का तो लखा ले। अरे गऊ बरगे आदमी, उनके क्यों छिट्टा लगाओ तू? तो गलती होगी भाई। होगी गलती। घर गया तो क्यों हुआ है? घर गया तो क्यों है? भाई, एक इसने दाऊ समझा दे माँ, बता दी मन्ने। ए भाई, भाभी ने गौशाला में छोड़ आवां, अपने भाई ने लियावां, न्यू कर लिया। अरे रुक जा भाई, तू रुक जा। अर माँ, मैं भाई ने ल्याऊं हूँ। ठीक? ठीक से बेटा। लिया भाई। ले, देख रहा है, दुरुस्त है, शुक्र है। इसने अपना आप तो बेरा लग गया। जे या बात अपना में तो कोई बतावा ना, तो या लड़ाई होनी थी। हाँ माँ, ठीक कहो। भगवान, बस मैं तो यही